सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आखिर मगहिया खबर में सुनते देश दुनिया के खबर। चांद लौके के बाद मुहर्रम हो गए शुरू। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि होमरूज खुला रहना है जरूरी, साथे साथे नाविक सभे के भी सुरक्षा कल जाए। कृषि मंत्री शिवराज सिंह चौहान कहलन कि वन नेशन वन इलेक्शन लेल संविधान में कैल जाए संशोधन। सैटेलाइट टाउनशिप एरिया में अब जमीन के खरीद बिक्री से रोक हटा देवल गई। राजद महंगाई और भ्रष्टाचार के खिलाफ राज्य भर में दिलक धरना। बांका में बनावल जाए बिहार के पहिल परमाणु बिजली घर। सेंटेक्स फिर से 77,000 के पार पहुंच गया। बदरी फटे से बांदोपुरा में भारी तबाही मचल है। शिवसेना उद्धव गुट के 6 गो सांसद एकदम से बगावत पर हक उतारू। आरा में पुलिस पर पिस्टल ताने वाला युवक के पुलिस मुठभेड़ में मार गिरौला। पावापुरी में हाई वोल्टेज तार के चपेट में आवे से बस पर सवार एगो दंपति के हो गए मौत, तब ढेरे लोग हो गए घायल। फ्रांस के वायरस पैलेस में ईरान और अमेरिका के बीच शांति समझौता पर आज हो सका है हस्ताक्षर। ये हस्ताक्षर 19 तारीख के होवे वाला है। ट्रम्प चेतावनी दिलन कि जे ईरान शर्त न मानल त फिर से बरस सके है बम। ईरान लेबनान की सहायता करत चीन। युद्ध के बाद ईरान कमजोर न मजबूत होल है, ऐसा लोग मान रहा है। टेक्सास में एगो छोटहन विमान दुर्घटनाग्रस्त हो गए। पीओके में भूखमरी जैसन हालात होल है। गुरुआ बाजार में जेवर दुकान में जे लूटपाट कैल गेल हल, ओकर में तीसरा आरोपी के भी पुलिस कैलक गिरफ्तार। तीसरा आरोपी भीड़ से भी सोना चांदी के जेवरा बरामद कैल गेल है। पद्म भूषण पंडित साजन मिश्र के उपस्थिति में सिजुआर भवन में गुंजल ठुमरी सीखे वाला भी ढेर लोग रहलन उपस्थित। शेरघाटी दुल्हिन मंदिर जे जीर्ण शीर्ण अवस्था में है, ओकरा मरम्मत जल्दी करावल जाए। और अब कुछ खेल के समाचार। भारत अफगानिस्तान के साथ गए दोसर का टी20 मैच में भारत अफगानिस्तान के 170 रन के बढ़गर अंतर से हरा दिला। भारत ए अफगान ए के हरा के फाइनल में जगह बना लिया। फीफा वर्ल्ड कप 2026 में ऑस्ट्रेलिया जॉर्डन के 3-1 से हरा के 36 बच्छर बाद जीत दर्ज कर रखे। उन्हें 39 बच्छर के उम्र में मेसी अल्जीरिया के खिलाफ हैट्रिक गोल करके रचलन इतिहास। जहाँ तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना देता है कि बिहार में मानसून 12 जून से मुजफ्फरपुर भी अटकल है, ये आगे बढ़ ही रहा है। गर्मी अभी सता सके है। चल चलो, एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।